নৈহাটি মিত্রপাড়ায় শ্যামাসুন্দরীর তলায় মা শ্যামাসুন্দরী মাতার সাড়ম্বরে পূজানুষ্ঠান হলো। প্রতি শনিবার রবিবারের নয়, আজকেও এই পূজা অনুষ্ঠানে বহু ধার্মিক মানুষ ও ভক্তগণেরা উপস্থিত ছিলেন। নানান সমস্যায় মাকে জানালেন এবং নিবেদন করলেন ও আশীর্বাদ নিলেন। আমরা মাকে শ্যামাসুন্দরী মাকে দেখাচ্ছি এই মিত্রপাড়ায়। শ্যামাসুন্দরী মা জাগ্রত মা এবার 354 বর্ষে পদার্পণ করবে। সেই মাকে আমি আগে থেকেই দেখাচ্ছি সাধারণ মানুষের স্বার্থে। খবরে দেখছেন মহন্ত দাশগুপ্তর খবরে আরবান টাইমসে। ভালো লাগলে অবশ্যই সাবস্ক্রাইব করবেন, শেয়ার করবেন ও লাইক করবেন। नमो काली काली महाकाली काली के पाप हारिणी धर्मार्थ मोक्षदे देवी नारायणी नमस्तुते सचंदना बिल्लपत्र सहित रक्त जवा पुष्पांजलि नमो महाकाल सहिता श्रीमद श्यामा सुंदरी दक्षिणा कालिका वै नमो मार पाए दिए बोलो नमो जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमाधात्री स्वाहा स्वदा नमस्तुते सचंदना बिल्लपत्र सहित रक्त जवा पुष्पांजलि नमो महाकाल सहिता श्रीमद श्यामा सुंदरी दक्षिणा कालिका वै नमो मार पर दिए दाओ बोलो नमो भगवती भयच्छेदे कात्यायनी च कामदे कालकृत कौशिकी तंहि कात्यायनी नमस्तुते सचंदना रक्त जवा पुष्पांजलि नमो महाकाल सहिता श्रीमद श्यामा सुंदरी दक्षिणा कालिका वै नमो बोलो नमो सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते सृष्टि स्थिति विनाशन शक्ति भूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणी नमस्तुते नमो शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्वार्थी हरि देवी नारायणी नमस्तुते नमो महाकाल सहिता श्रीमद श्यामा सुंदरी दक्षिणा कालिका वै नमो ओम शिवर्भ विजयश्चैव धर्मपाल नमस्तुते ओम खम क्रूम खड़गाय नमः सौभाग्य शारीरिक सुस्थता दीर्घाय काम सर्वनिष्ठ प्रशमन पूर्वक देवी हस्तास्थितम खड्गहम आशीर्वाद আমরা দেখাচ্ছি আজকে মহালয়ার আগের দিন নৈহাটি শ্যামাসুন্দরীর তলায় মা শ্যামাসুন্দরী মায়ের সান্ধ্য পূজা দেখাচ্ছি আমরা। অনেক ভক্তরা এসেছে আজকে মঙ্গলবার খরবার, তাদের বিভিন্ন সমস্যা সমাধানের জন্য মায়ের কাছে নিবেদন করতে এসেছে, মায়ের কাছে আশীর্বাদ নিতে এসেছে। আমরা সেই খবরটা দেখাচ্ছি। এর আগেও দেখিয়েছি মা শ্যামাসুন্দরী জাগ্রত 354 বছরের মা, এবারে 354 পড়বে। দেখাবো আজকে জনপ্রিয় সোশ্যাল মিডিয়া। ভালো লাগলে অবশ্যই সাবস্ক্রাইব করবেন। কৃষ্ণের পক্ষে চতুর্দশ শান্তি অত শান্তি কর্মণি জপে বিনিয়োগ ओम ऋचं वाचं प्रबद्धे मनोजौति प्रबद्धे शाम प्राणम प्रबद्धे
চক্ষুশ্রোতাং প্রবদ্ধে বাগজ সহৌজময়ী পানা পানং স্বর্ণে ছিদ্রাং